अभी सब्सक्राइब करें हमारे चैनल को और साथ में बेल आइकन को भी दबाना ना भूलें। क्या नाम है आपका? डीजे दीपक रिकॉर्डिंग स्टूडियो। आपका ये नाम है? डीजे दीपक। तू गम देला कसम देला, तू जख्म के संग मरहम देला। ए जान मिक्स बाय डीजे दीपक राज। तू गम देला कसम देला, तू जख्म के संग मरहम देला। आई अपना रंग दिखा देला, हंसा देला, रुला देला, हमरा तू पगली भुला देला। बजरंग टोल से जोड़। हंसा देला, रुला देला, हमरा तू पगली भुला देला। डीजे दीपक। मोबाइल नंबर 7982944267। याद भले तू नहीं कर हमरा, अब नहीं छै कोनो दाम गे, अब नहीं छै कोनो दाम गे। फेर सने बहु तोरा ले हम नहीं छिए डीजे दीपक। गे। आपका ये नाम है? गिरा देला, उठा लेला, ई केहन तू सिला देला, सब सपना हमर जगा देला, हंसा देला, रुला देला, डीजे दीपक। हमरा तू पगली भुला देला, हंसा देला, रुला देला, हमरा तू पगली भुला देला। मिक्स बाय डीजे दीपक राज। डीजे दीपक। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। पल के सब याद भेलै, पल के पे रखलौ सब दिन जान हम तोरा के, सब दिन जान तोरा के। धर्मेंद्र निर्मलिया के दिल में नहीं छै तोहर बजरंग टोल से जोड़। के। हाँ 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 जला देला, गिला केला, जिंदगी में जोहर तू मिला देला, संजय गौतम के झुला देला, हंसा देला, रुला देला, हमरा तू पगली भुला देला, हंसा देला, Mixed by रुला DJ दीपक राज। देला, हमरा तू पगली भुला देला। मोबाइल नंबर 7982944267।